जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त जैसे कि एकर पहली वाले व्लॉग आप मन ला मिलिस होही, ओमे आप मन देखे हो कि मैं शादी में आ हूँ मोर मौसी घर। अउ काली आहन संगवारी हो हमन हा, अउ आज आए जो है दूसरा दिन। त आज सबेरे 4 बजे से ना हमर भाई मन चल दे सगाई करे बर, मतलब शादी सगाई एक साथ ही है। त आज सगाई करे बर चल दे 4 बजे से। त नागपुर गे हे, नागपुर दूर हे, एकर वजह से सबेरे निकले है ना। त ओमन हा लगभग 12 बजे तक के रात के आ जाही। ओकर बाद फिर कल से तेल चालू होही। त तेल के वीडियो, मतलब जो भी होही छत्तीसगढ़िया शादी, ओकर सबके वीडियो आप मन ला मिलही मोर चैनल के द्वारा। उम्मीद है आप मन ला बहुत पसंद आही। त जो कल होइस ना सगाई के सामान वामान पैकिंग वैकिंग वाला, वो वाले वीडियो तो आप मन देखेच हो, है ना। त आज जो कुछ भी होही, ये सब चीज, मतलब परिवार के मन आही जाही, आज सगा वगा मन है, ये सब के वीडियो मैं बनाहूँ, जतना हो सके वतना बनाहूँ। का होथे ना, परिवार के मन आए रहिथे या गाना बजाना चलथे ना, वो सब के कारण थोड़ा सा वीडियो बनाना दिक्कत हो जाथे। पर कोशिश करहूँ कि पूरा पूरा आप मन ला फंक्शन ला दिखा सकूँ, जो भी छत्तीसगढ़िया शादी होथे एकदम देसी तरीका से, वो सब चीज ला आप मन ला दिखा सकूँ। त ये देखो, बस खेत के मतलब मेड़ में ही मौसी मन के घर हे, अउ बहुत अच्छा जगह में हे, कह सकथो आप मन आराम से आके बैठ सकथो, ऐसे टाइप के बहुत अच्छा लगत हे आके। त चलो फिर हमन ह ऐसे टहले बर आहन, मैं कहूँ कि वीडियो के जो है बोल देथव, अउ वीडियो जो पहली वाला गिस ना, ओला एडिट भी कर देथव ऐसे कहिके, एकर वजह से मैं हाँ होता। चलो आप मन ला बैक कैमरा से ना पूरा लोकेशन ला मैं दिखात हूँ, घर कते कर हे, अउ ये देखो कतेक बढ़िया लगत हे। त काव्या ओकर नानी घर में हे, हमन हा मोर बहिनी अउ मैं हा बस टहले बर आहन। ये देखो, है ना, यही करा, अउ घर भी एदे लगे हुए हवे, त मैं कहूँ कि चलो एकर लाथन ऐसे कहिके। त चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। त चलो मैं आप मन ला दिखाए बर लेगत हूँ तरिया। त साइड में ही बोरवेल हे, मौसी मन के खेत हे, पूरा खेत लगे हुए हे घर से उंकर, है ना। त खेते में ही बने हे। त ए देखो संगवारी हो, ये आय तरिया। चलो आप मन ला मैं लेके चलत हूँ, बैक कैमरा से दिखात हूँ, है ना। मतलब कहीं जगह आबे ना त थोड़ा सा देख ले, घूम ले, अच्छा लगथे। त नज़ारा अच्छा है। वैसे ये सब जगह हमला बहुत पसंद है। अउ अभी ना बहुत ज़्यादा समय नहीं होथे, सवेरे के 8:30, 8:45 के आसपास ही होथे। त ए देखो, चढ़े के जगह, शायद चढ़ पाबो कि नहीं चढ़ पाबो कि का होही, देखो आप मन, ये देखो, कोशिश जारी हमर मन के। वाह, ऐसे कहिथे नहीं। ये सुखा गे, देखो, ये देखो, ये सुखा गे तरिया ह पूरा। नहीं है बहिनी, ये देखो, चलो मैं आप मन ला वो देख ठोक शिवलिंग है ना, वहां तक लेके जात हूँ। एको कनक पानी नहीं है, देखो पानी के बहुत ज्यादा, या फिर पानी ला निकलवा है या फिर सुखा है, पता नहीं, पूछे लगही। त ये देखो संगवारी हो, मैं एक कन बोहार भाजी बर तरसत रहे हो, एक कन मिल गई मोल बोहार भाजी के पूरा के पूरा पेड़। ये देखो बोहार भाजी के पेड़ कुछ ऐसे दिखथे, एकर फर पूरा मतलब ले गे हे बनाए बर, अउ कुछ कुछ हवे अभी भी तोड़बो ना त निकल जाही एक दो साग के, मतलब हमन नहीं तोड़ सकन भाई, तोड़वाबो त। बहुत अच्छा लागत देख के। देखो बोहार भाजी के पेड़ मिल गए मोला। बाप रे, मैं बैक कैमरा दिखात हूँ आप मन ला। अचानक से मैं कहूँ कि कोलिहार भाजी एती मिलही का कहिके, मैं अउ मोर बहिनी गोठियात रहेन, त वो कहते कि बोहार भाजी मिल गए। ये देखो आप मन हा, ये एरिया ना, मतलब वो जेती आहन ओहा डोंगरगढ़ से लगे हुए है, यहाँ डोंगरगढ़ बहुत नजदीक है। त ये देखो अमली, बाप रे, अमली भी है। देखो, ये देखो अमली फरे है। अब ये देखो मोर बहिनी तोड़त हे अमली, अमली हवय एती। अमली के एला भी खान ना, पहली एला का कथे पता है आप मन ला? कोन कोन जानथव बताहू कमेंट बॉक्स में। ओ दे मोर बहिनी बतात हे अमली के कुरमा, है ना, एला कुरमा कथे ना। त बिकट अच्छा लगत हे एकर आके, एकदम मस्त। अउ खास कर ना मोला ये बोहार भाजी ल देख के। त ये देखो संगवारी हो, ये बोहार भाजी आ, ये देखो आप मन ह कतेक सुंदर लगत हे बोहार भाजी ला देख के। अउ तरिया तो सबो सुखा गे हे। अउ ये अमली तोड़िस हे मोर बहिनी ह, कच्चा है का? हाँ। कच्चा है अभी, ये देखो आप मन ह, कच्चा है। त चलो हमर मन के एक कन जुगाड़ तो हो गे अमली के, है ना। त चलो मैं कहूँ ना शिवलिंग कर आप मन ला लेगहूँ कहिके, ओकर चलथन। बहुत सुंदर लागत हे, देखो आप मन नजारा ला। फोटो खींचहूँ कहे रहे हूँ। ये देखव, ये वो हरे घर, हमन ला का सोचत होही, सब देखत होही, ते लइका मन ह घर ला भुला गे हे, तेकर सेती आए बाए जात हे। हमन नहीं भुला हन। ए दे कर मैं ब्लॉग शूट करे बर आत हूँ। अब सड़के सड़क जाबो। अब सड़के सड़क जाबो, तहन दिखाहूँ मैं आप मन ला। ये देखव, कतेक सुंदर मंदिर हे तेला। मंदिर मतलब तरिया में जो है शिवलिंग तो होथे, अउ केरा घलोक चढ़े हे। ये देखव आप मन ह। तो ये हमर नंदी जी, अउ ये शिवलिंग। जय भोलेनाथ। नहाए नियन का आथे मोर बहिनी ह। अच्छा लगत हे देख के, एकदम बढ़िया लगिस, एकदम मजा आ गे, है ना? आप मन ला कैसे लगिस बताहू जरूर। मैं साथे साथ एकर सेती बोलत हूँ, काबर कि ना, अतना परिवार के कारण ना एडिट करे के बिल्कुल समय नहीं हो, ओकर सेती मैं साथे साथ बोल देत हूँ। त ये देखव आप मन ह, चलो मैं एक ठन फोटो भी खींच लेत हूँ। आना। एकरा आए के बाद सही म बहुत अच्छा लगिस संगवारी हो, मतलब मन एकदम शांत होगे, अच्छा लगिस हवे। देख सकत हव आप मन ह, बहुत बड़े जो है शिवलिंग हे, अउ जेला देख के जो है मन बहुत ज़्यादा प्रसन्न होगे। त चलो फिर अब हमन ह चलबो। त ये देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर हे, है ना? त शिवलिंग अउ नंदी जी ह। त चलो फिर चलत हन हमन ह घर, काबर कि ओ कला माँ मन ह देखत होही, मन भुलात नहीं हे कहिके, है ना? त चलो चलत हन। त संगवारी हो, हमन पहुँच गए हन घर, अउ देख सकत हव यहाँ बनत हवे, सबेरे के तो नाश्ता हो गए रिहिस हवे, अउ ओकर बाद फिर खाना के जो है तैयारी, है ना। त खाना में जो है बनत हे, भात बन गे हे, दाल बन गे हे, अउ केला के सब्जी रसा वाले, जो कि बहुत ही स्वादिष्ट बने रहिस हे। मतलब ऐसे चार झन में जो साग बनथे ना, बहुत अच्छा लगथे, एकदम टेस्टी लगथे, तो मोला बहुत पसंद आथे। ते देख सकत हव आप मन ह, अतना अपन रसा उतारिस हे, पर ये बाद में ना बहुत ज़्यादा सूख गे रहिस हे। रसा में ही अच्छा लगत रहिस मोला तो, काबर कि सूखा सूखा खा के ना हमन भी हो जाथन एकदम बोर। त ऐसे कुछ सब्जी मिलथे ना, बहुत अच्छा लगथे। ओकर बाद फिर खाना पीना खाए के बाद के ही वीडियो हरे, लगभग 1 बजे के आसपास के। त एकरा बालूशाही बने के तैयारी होत हे, मतलब घर में ही बालूशाही बनने वाला है। त बहुत सारा, लगभग 5 किलो आटा जो है सानत हे मौसी ह, अउ सब कोई मिल के करत हे। ओकर बाद फिर सब गोला कर दिही, अउ फिर एक कोती फ्राई करे बर जो है देख सकत हो तेल भी चढ़ गे हे, है ना। तेल ला मैं चढ़ा दे हूँ, अउ एकरा बहुत सारा बन के तैयार हो गए हे, अउ बहुत सारा बचे भी हे गोला करे बर। त बालूशाही बर चाशनी पहली बन के नीचे जो है रखा गए हे, यानी कि चाशनी पहली तैयार कर दे रहेन। ओकर बाद फिर ये देख सकत हो आप मन ह, एला फिर फ्राई करके बढ़िया से चाशनी के अंदर डाल देना है। पूरा रेसिपी तो मैं आप मन ला नहीं दे पाया हूँ, बस थोड़ा थोड़ा से क्लिप में है ऐड करे हूँ। त ये देखो, अभी अतका आटा अउ बाचे हे, त यहू ला जो है गोला करत जात हे। एकरा तेल हा मीडियम गरम हो गए, ओमे फिर बालूशाही ला डाल डाल के बढ़िया से अच्छा कलर के आत ला तल लेना है। अउ बालूशाही तो वैसे ही मोर चैनल में ही कैसे बनाना है, अगर आप मन देखना चाहते हो पूरा रेसिपी तो सीजी ब्लॉगर ममता में चेक कर सकते हो। मैं ह ब्लॉग में थोड़ा सा इसी ऐड कर दे हूँ, काबर कि भाई जो भी होत हे वो सब चीज़ आप मन ला दिखाना जरूरी है ना। त ये देखो बढ़िया से डाल दे हूँ, बहुत सारा डाल दे हूँ मैं एक ही बार में, कतेक सारा देख सकत हो आप मन ह। अउ बहुत अच्छा बालूशाही बने रहिस हे सही म, मतलब अतना क्वांटिटी में कभी मैं नहीं बनाए रहे हूँ, अउ अकेले मैं ही नहीं बना हूँ, ऐसे बहुत झन मतलब मिल के बना हन। त बालूशाही बनाए के बाद फिर हमन नहाए वहाए हन संगवारी हो, ओकर बाद की वीडियो हरे। त लगभग संझा संझा के बेरा हरे। त मैं कहेंव कि पपीता पके हुए हे, ओला तोड़ लेथन अउ सांझ सांझ कन एला खा लेथन, ऐसे कहिके। त एके ठन पपीता अच्छा से पके रहिस हे, बाकी ला अउ सगा आए हे, ते मन ह तोड़ के खा डर रहिस हे। त एकरा एक ठन पपीता अउ थोड़ा से पीलापन आ गे हे, त मैं कहेंव कि चलो एला भी तोड़ लेथन कहिके। त मोर बहिनी एकरा लगे हे तोड़े बर, देख सकत हव आप मन ह। त बहुत ही अच्छा लगिस हे, आज के दिन बहुत अच्छा से बीतिस हे। एकर बाद आप मन ला सीधा शादी के ही वीडियो मिलने वाला है। त तेल के, मायन के अउ बारात के ये सब चीज़, त बने रहो आप मन ब्लॉग में। उम्मीद है आप मन ला बहुत पसंद आही। त चलो फिर ये ब्लॉग होथे इही करा खत्म, मिलथों आप मन से जल्दी एक नवा ब्लॉग के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।